रे पार्टनर काहे मुंह लटका के बैठा है रे? भाषण में नहीं चल रहा है का रे? अरे का करी ना चोंगे मिलल ना डीजे मिलल ना ट्रैक्टर मिलल कैसे चली बोला ना। अरे बाक बूढ़ी कारा बस इतना ही बात खतरा मुंह लटका के बैठा है। आ तोर मौलिया कहिया काम आई रे? तोर मौलिया बात साला हमरा मलिया के कौन काम बारे भाषण में? बाक बूढ़ी साफा भक्तो न रहे का? तोरा मालूम नहीं है कि ओकरा ट्रेन चलला? चल ना ओकर दोनों बुफारा टांग लिया जाओ। हाँ सही कहता रे, चल चल। श्रद्धा से कोई हम आई के पूजा आज यार धूम मोची ही जा। अरे ड्राइवर बढ़ाओ ट्रैक्टर। श्रद्धा से कोई हम आई के पूजा आज यार धूम मोची ही जा। हाँ भसाने में कमर हिलावल जाई हिलावल जाई हाँ हिलावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। रे साउंड वाला रे, तोरा डीजे का साउंड पर रफी का वॉइस खुला के भाग गई रे। बंद कर। ओ साले बोल करा तो बन हमरे ने बाजवता आँख में पड़ल बा। एगो तो मिलत न रहलक एगो मिलऊ बा तो बोल करा तो होई भाषण झूमी गौवा मोहाला कोनो जे बोली तो चल जाई भाला। गाना बजावल जाई भोजपुरी माई के भाषण में गर्दा होई। चपले रहे बाबू। होई भाषण झूमी गौवा मोहाला कोनो जे बोली तो चल जाई भाला। गाना बजावल जाई भोजपुरी माई के भाषण में गर्दा होई। गली गली में घुमावल जाई मलिया के देखी जमावल जाई जमावल जाई हाँ जमावल जाई जमावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। मिक्स बाय आईडीएस रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बच्चा। रे पार्टनर हाउ देख ना पियर की फराक वाली के कितना झाड़ झूर के छत पर खड़ी आइल बिया। चुप साले कि हमारा भैया के मालिक है हमारा भैया के। अच्छा ये तोरा भैया के मालिक है ऐसे दिखावतिया नहीं। सेवा में सरस्वती माई के आइले अंगूर नुरालो में गर्दा उड़ाइले। सत्रा जयो सोच के सोनू बिहारी चली भाषण में अरविंद के रंगदारी। इ लफुअन के भाषा में बाबू दूरे रहो। सेवा में सरस्वती माई के आइले अंगूर नुरालो में गर्दा उड़ाइले। अशोक के अनुज सोनू बिहारी चली भाषण में अरविंद के रंगदारी। समय के भाव से भाषण थोड़ा जल्दी में कराए। पटवा के लिए संगे ट्रैक्टर पर चढ़ी के नचावल जाई नचावल जाई हाँ नचावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। पूजवा के ट्रैक्टर पर मूर्ति रखाई नेहवा के ऊपर बजावल जाई। आईडीएस रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बच्चा।